तो संगी बगरो, होरमारिन जय धरम। इन्ना एन इजगो बरचका रअदन खल चोतोर नना गे। तो नीम एरा इसन एम्है नायक जे खल रई, अदिन एम चोतोर नंजका रअदन ना, रोआ इदओन। और इसन, और ट्रैक्टर अक्कुन खल्लन चोतोर नन्ते रई। अजगो नीम एरा ओंगदर। और असन नायक खल नू अजम इंजो गुट्ठी ख़क्खरआ लगी, तो गुचा एन निमन इंजो एकाने धरआ लगनर अदिन एदओन, हाँ। गुचा आदे अजगो एरादर, आदे आर इंजो धरआ लगनर। तो एम अक्कुन हेद्दे काला की निमन एदओन। इबड़ा जे खल एथरआ लगी, तो नंजका और आदे अजगो इदआ लगनर, एम्है दीदीगर, दईगर और नसगोगर, आदि के उर्मी नायक खल और आदे एथरआ लगी, आदि के एम्है मड़प। एका इया एम पूजा गुट्ठी नन्दन। तो गुचा निमन एदओन का इन्ना एम्है नायक खल नू चोतोर ननो बीरी एकाने इंजो धरआ लगनर एम्है भइयोर और काका बगर, अदिन निमन इन्ना एदओन। गुचा इबड़ा जे खल एरा लगदर, इया हूँ ईर इंजो धरचर अगम बगरा, और उइका रअनर टिफिन गुट्ठी नू, बाल्टिन गुट्ठी नू, डिक्ची गुट्ठी नू, मंडी गुट्ठी ओन्दरका रहचर अइया। तो एन्ने एरा इवंदा कोहाँ कोहाँ रई एम्है नायक खल। और गुचा अक्कुन एदओन नायक खल नू एकाने इंजो धरआ लगनर। तो एरा इसन इंजो जे रई, इदा खखड़ा गुट्ठी एथरआ लगी। एरादर एन्ने धरचका रअनर ई मइय्याँ बगर। अरे एरा अजगो एकदम धरआ लगनर अजम जोड़ती। आद एरादर। ईर अजम धरआ लगनर। ई नायक खल नू एकदम इंजो हर साल अरगी, तो इन्ना हूँ ईर धरआ लगनर, एम्है दिम हिके ई नायक खल। एरा।